जी अउ शिव जी ला लेगे ल नहीं सकिस गा रावण। तब आज बहाना मार के पार्वती लेगहूं कहात। अगर देवी प्रसन्न हो गे, हाँ, तो मातृशक्ति से दुनिया हारथे दादा, मोला मारे ल कोनो नहीं सके कहिके, वो भुरजी दक्षिणा म पार्वती मांगे हे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती भगवान नारायण ला आराधना करत हे मालिक, अगर ये मोला लंका लेगे, अतक पूजा करही, त मोला ना चाहते हुए भी एला वर देना पड़ जाय। असने पुजारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लंका मोला लेगे ल मत सके, कोई तो उपाय बना दे, अइसे किहिस नी। तब भगवान विष्णु के मन कोन हरे? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती रावण महल धर के जात हे, ओती रावण आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी आत रहत हे, देखिस रावण प्रणाम करे लग गे। प्रणाम देव ऋषि कथे, कहो रावण, कहाँ से आत हो? वाह, कथा पढ़े ल गे रहे हो ना गा? काकर घर जी? कथे, शंकर जी घर। का होइस हे? कथे, उद्घाटन। त हमन ला नेवता कोनो नहीं रहे वो मन में बस। जजमान जजमानी न बे, कोनो नेवता हा नहीं रिहिस गा। उहाँ एक ठन नरियर नी चघिस गा। अब सगा आतिन त नरियर चघातिन। केवल जजमान मन अउ मैं बस, अउ कोई नहीं रहिन दादा। त ये महल त, अरे एकरे तो उद्घाटन हे। त एकर उद्घाटन करे ल गे, अउ ते कइसे लेगत हस? कथे ब्राह्मण दक्षिणा म महल ला दे दिस। हाँ, अब भुरजी दक्षिणा म पार्वती दे दिस कि दिस गा। नारद तो उही बचाए बर आहे। नारद अउ रावण के बात ला सुनिस नहीं। हाँ, पार्वती मैया कान दे दिस बा, इच्छा बचाए के उपाय बताही दई। अइसे कहिके नारद कहे लग गे, कइसे कहे रावण? कथे, भुरजी दक्षिणा म पार्वती दे दे हे। अइसे किहिस नी, लबरा गतार के। अपन के घरवाली कोनो भुरजी दक्षिणा दिही, अतक भोलेनाथ भोला नहीं हे, ओह नकली पार्वती होही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद का कहाथे? अरे वो नकली पार्वती होही, अइसे कहि दिस गा। नारद, जेकर बात रद्द नहीं होय तेला नारद कथे। नकली पार्वती होही, अइसे किहिस रावण, 10 ठन मुड़ी वाला हे, तेकर दिमाग काम नहीं करी। सन्न हो गे रावण ह गा। नकली पार्वती कथे, वो तो गांठ जोड़ रही तेला हरी गा, त नकली से नहीं जोड़े सके। तमाशा गोठियाथस। तोला देखाय बर दे दिस जी। शंकर जी, नकली पार्वती हे, अपन के घरवाली कोनो भुरजी दक्षिणा नहीं दे जी। अतक दानी नहीं हे कहाथे, हे नी? अउ सही म असली पार्वती वो ह गा, भीतरी म खुसरे हे। कइसे? पार्वती सुंदर बा, ये असली अउ नकली में बाँचहूँ दई में हकीस। अउ कान ल दे हे, रावण अब्बड़ जुवान ले सोचिस अउ कथे, त असली अउ नकली पार्वती में का अंतर हे गा? अइसे किहिस नी, नारद मने मन में हाँसे, हाँ, अब गेर में उतर गे तो कहा किहिस। वो तो नकली पार्वती नहीं हे, वो कहाँ के नकली? वो बोले भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त असली अउ नकली पार्वती में अंतर कथस रावण? कथे, हव महाराज, त असली पार्वती होही नी, त वो जगह कहर कहर महर महर महकत होही। भाई देवी हे, अब देवी के जगह शीतल मंद सुगंध हवा चलथे, ते अगरबत्ती जलास चाहे झन जलास। कइसे? देवी देवता दरबार महकथे नहीं वो? हैं? हाँ, अउ नकली होही त कथे, नाक दे नी जाय, भक ले बस सही चीज। अतका बदबू देत होही, ते नाक दे नी जाय किहिस गा। तब तो रावण कथे, त उसने में देख लेथों भाई। अइसे किहिस, खोलिस कपाट ल गा, टें कहि। वो तो दुर्गंध भरा हे, भक ले बस सही कराथे रावण। चल, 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 बस सामना इला तोला लेके कइसे करहूँ कि। पार्वती ल अवसर मिल गे, वो महल उतर गे, भतका धार रेंग दी। दगा, ये नाक ल जोरदार बनाय हे भगवान। एमे ट्रांसमीटर फिट कर दे। एमे मम्हाथे तहू जानथे, बस्साथे तहू जानथे। हैं? अभी सब बइठे हो, सेंट लगाए तेला सुनिया, हा, हा, क्या चल रहा है? फाग चल रहा है। हे नी, सेंट ला, अब बस्सान दे, कोन रे दुखाही कही, तुरंत मुंह दे। हे नी? एमे पावर हे नी? अउ हवा ह मुंह डाले झलोक जही का, त सुगंध अउ दुर्गंध मुंह जानही। ये केवल खाए बर, अब ये सूंघे बर, अब इच करे त फभत हे, अब अइसनेच बना हे ता। ये दे, अब मान हवा जाए से मतलब कि अइसे बना हे, का मतलब? अब अइसे भिंभोरा रहती ता, कते कर फूली पहिरते हो कते। वो सोनार घबरा जातिस, कइसे आए दई कते फूली पहिरे बर, कते करे दे का ठेक दे दादा कते। स्क्रू वाला चलतिस, कइसे? हाँ? अइसने बना हे तब बना, 3 दिन हो गे बहिनी, सर्दी, सर्दी में हमर नाक ह ललिया जात हे कहे। अब मान लो ये नी रहतिस अउ सोझ रहतिस ता, कइसे? वो तो डायरेक्ट सरन बोहातिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक जोरदार भगवान ने शरीर ल बना। अब ये सूंघथे, कहीं चीज ल अइसे खाए ल धरबे ना, सट ले सूंघ देथे, हाँ, बने महकथे, खा कहीं। अब एला घुचा दे, बस सही तहू ल खाही आदमी। एला अंते कर देबे त, चल एला माथा म लेग दे, चल हाथ। आदमी फबही? भगवान सोच समझ के बनाए हे जी। ये देखथे, है नी? ये आँखी पट ले देखही, खाए के कहिके जान डारथे, रब ले धर डारथे। अब ये लेगही तहाने समझ जाही, मुँह डहर लेगही। अब ये कर लेगही त ये खाही, एला सूंघे से का मतलब? सट ले सूंघ देथे। देख, अपन अपन काम में कतका भगवान वैज्ञानिक हे गा। हाँ? सोच समझ के बनाए हे। अब इहाँ लेगबे नी, तहन सट ले वो जीभ ह चख देथे, मीठा हे, खारा हे, चुरपुर हे, तेला, तहन वो दांत ह चाबही, तहन जीभ ह तरी डहर ढकेल देथे। हाँ? अउ ढकेल देबे त इहाँ मशीन हे। हाँ, जरत अग्नि। हाँ, वो जवान आगी हे, जेमे चुरथे आगी ते ह। अब इहाँ खाथन त इंचो भट्टी हे, डोकरा आगी। उहाँ आधा पकथे, ओला खाबे तहन इहाँ ढक ढक झिक झिक इहाँ शुरू होथे। कइसे? हाँ। त गा कतक जोरदार, एक एक इंच में स्प्रिंग फिट कर दे भगवान, हे दे, हे दे वो अंगरी मन में। हाँ, कतक सुंदर। ये दे, ये दे, यहाँ दे, अइसे पूरा मुड़थे सब जगह। अब मान लो, एला सोझ कर देतिस अइसे त चटवा बरोबर। भात ह बन जतिस, खस ले धर अउ चाब अउ दार ह अइसे धरते, कते डहर ले चांटे कथे। वो तो सब बोहा जाथे। कइसे? त कतक जोरदार भगवान ये तन ल बनाए हे। अब ये तन ल हमन बनाए हे, तेकर उपकार ल नइ समझबो, भजन नइ करबो, त फेर शरीर दुर्बल होही ना। हाँ? जे बानी के उपयोग नइ करे, अगले जनम में ओकरे बानी ल बंद कर देथे भगवान ह। चित्रगुप्त हिसाब लिखत हे, इहाँ भजन करे ला आए हन, अउ कोनो भजन नइ करही, त उहाँ लिखथे, फलानी बाई भजन करिस राइट, फलानी भजन नइ करिस गलत। त उहाँ हिसाब होही, 3 दिन ले भोथली म कथा होइस रे, त ते भजे रे, कथे। कोन जन, हाँ, नइ भजे हस, अगले जनम में तोर बंद रही, हैं? जइसे करम करे, तइसे फल पाबे। खा डारे हा? खा डारे हा? कथे, "आऊं, आऊं, आऊं, मार।" बानी ल बिगाड़ डारे। हाथ ताली नइ बजाय, त हाथ ला कम कर देथे, एक डहा, है नी? हाँ, पोलियो पिया। कइसे हो गया? कथे, "गरहन तीर दे, बहिनी।" तोर ददा के लागत हे गरहन ह तीरही वा। वो अगले जनम के करम हे, भजन नइ करे, है नी, उपयोग नइ करे, सदुपयोग नइ होइस, हाथ ला खतम कर दिस, अउ का। त कुछ करनी, कुछ करम गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, पार्वती मैया निकल गे, रावण कथे, "अरे भुर्जी दक्षिणा ठगिस ते ठगिस ददा, ये महल ला दी," अइसे कहिके उही महल ला लेगे। एकरे सेती उहाँ लंका कांड में लिख दे हे तुलसीदास महाराज, है नी? हाँ। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। कइसे? लंका के वर्णन में आहे नी? हाँ। भई लंका निश्चय निकर निवासा, उहाँ कहाँ सज्जन कर बासा। अउ जिहाँ सज्जने नइ हे, तिहाँ मंदिर कहाँ के रही? त वो मंदिर स्वयं के वो रावण थोरे बनवाय रिहिसे, ओला पार्वती अपन बर बनाय रिहिसे। त वो मंदिरे त बनही भई देवी देवता के हा, अउ ओला मांग के लेगे, एकर सेती मंदिर के उल्लेख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मंदिर आकार घलोक बने हे, लेकिन उहाँ है नी, देवता नइ हे ददा, सब राक्षस मन सुते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर काला कथे? केवल आकार बना दे ले मंदिर नइ बन जाय, है नी? मन ह थिर हो जाय, है नी? तेकरे नाम मंदिर हे। जिहाँ जाके मन ला शांति मिले, मन थिर हो जाय, स्थिर हो जाय, भगवान के चरणारविंद में लग जाय, तिही ल मंदिर कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। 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 किसी ने जानी न तेरी माया, किसी ने भेद तुम्हारा न पाया, किसी ने जानी तेरी माया, किसी ने भेद कोई ना जाना, किसी ने। हरे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। हरे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर मंदिर आलीशान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले सुंदर मंदिर कते हरे, है नी? तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। किसी ने जानी ना तेरी माया, किसी ने भेद तुम्हारा न पाया। हारे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। कइसे? ए मन मंदिर में भगवान बस गे ना, तहन अउ मंदिर बनाए के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऋषि महात्मा मन इहिचे ल मंदिर बनाथे दादा, है नी? हाँ, इही ध्यान में आ जा महाराज। हारे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। तोर ध्यान में हमेशा हमर जीवन बीत जाए, हाँ, मन मंदिर ह बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन मंदिर में काकर निवास हे, है नी? आत्मा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आत्मा राम भजन करही तब परमात्मा राम के निवास हे। हाँ, ये मन मंदिर में परमात्मा राम के निवास रथे, अउ आत्मा राम ओकर बेटा, अउ परमात्मा राम हमर ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत्मा राम कोन? जीव। सब आत्मा नहीं, आत्मा के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ईश्वर अंश जीव अविनाशी। त हमन मन के नाम का नाम हे? आत्मा राम। कई झन कहत होही, हमर तो जनगणना में दूसरा नाम हे, अइसे कहे, है नी? आत्मा राम, जतका हन, चाहे माता मन हो, चाहे पिताजी हो, चाहे कोई भी जी हो, वो जीव के नाम का नाम हे? आत्मा राम। अउ हमर ददा के नाम परमात्मा राम, है नी? अउ आत्मा राम भजन करथे तब मन मंदिर में परमात्मा राम के निवास हो जाथे। अउ जे दिन परमात्मा राम के निवास हो गे, उही दिन तोर मंदिर सफल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रावण लेगे हे ओला, उही ल हनुमान जी देखे लग गे। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, अउ देखे जहाँ तहाँ अगणित जोधा। अरे इहाँ मंदिर बने हे लेकिन इहाँ देवता नहीं हे ददा, है नी? हाँ। मंदिर बिना, है नी? हाँ, देवता बिना मंदिर हे सूना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंदिर बन गे, अब देवता च नहीं हे तो मंदिर के महत्व थोरे रही। तब एक ठन भवन देखे लग गे, राम आयुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय, नव तुलसिका वृंद तहाँ, देखे हरष कपिराय। है नी? अउ ओला देखे तब कहे लग गे, बस, इही कहीं, हाँ, भगत के, है नी, लक्षण लगथे ददा, भगवान के नाम अंकित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नव तुलसी वृंद तहाँ, हमन एक ठन तुलसी लगाए नहीं सकन, विभीषण लंका में रहि के नौ प्रकार के तुलसी लगाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचे लग गे अउ विप्र रूप, ब्राह्मण के रूप धारण करके सीताराम किहिस, तब वो तो नरसिंह के पूजा करे भगवान, है नी? हाँ, अउ राम नाम अंकित करे। त लंका में राम नाम लिखइया कइसे रही ददा? उहाँ तो राम कहाय तेला पूजवन दे, सब ला ला वाला हे। तब विभीषण कइसे राम राम किहिस? एक दिन के बाद राम नाम अंकित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम अंकित हे, भगवान के धनुष बने हे, अउ ओकरे करा रावण पहुंच गे विभीषण करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खड़ा खड़ा रावण हे, विभीषण पूजा करत हे भगवान नरसिंह के। अब पूजा करत रहा तब की जो रावण पहुंचिस, कहे लगे, "विभीषण," अइसे किहिस तब विभीषण पूजा करत रहा, ओकर पत्नी निकल गे सरमा माता। हाँ, "प्रणाम बड़े भैया," कथे, "खुश रहो।" "कहाँ हे विभीषण?" कथे, "पूजा करत।" "बला।" अब बला किहिस तब की जो चौखट ला देख डारिस गा, सिंह दरवाजा। अउ देखिस हे, हाँ, तब तो राम नाम लिखा रहा, धनुष बने हे, क्रोध हो गे रावण, चंद्रहास खड़ग निकाल लिस, "अरे, मेरा नमक खाता है, दुश्मन का नाम जपता है।" अइसे कहि रावण क्रोध हो गे, विभीषण अइसे चरण ल पाँव परत रहे, प्रणाम कहि घुसिया गे। हाँ, रावण, "मोर नमक खात हस, मोर देह म जियत हस, त ते दुश्मन के नाम लिखेस रे।" अइसे कहिस गा, विभीषण कथे, "ये राम लिखे हों तेला जान डारिस भगवान। अब ये मोला मार दिही, अब एकर हाथ में मरहूं त मैं कइसे तरहूं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब विभीषण भगवान के आराधना करे लगे, "मालिक, कइसनो करके आज रावण कर ले मोला बचा दे, तोर नाम के सेती, है नी, आज मोर, हाँ, मरना स्वीकार हो जाही।" तलवार उठाए हे चंद्रहास खड़ग। अब ये चंद्रहास खड़ग कइसे हे, प्रहार हो गे तो जीव नहीं बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तोर भजन करे हों, तोर भक्ति करे हों, मैं कोई अपराध नहीं करे हों, कहिके रावण के जरूर चरण धरे, लेकिन वंदना काकर करत हे? राम जी के। अउ चरण काकर धरे? रावण के। अउ वंदना काकर होत हे? राम जी के। त गा, सबके बनौता बना दे, मोरो ला बना दे ते राम। सबके बनौता बना। सब ला गाना हे। हमरो मुड़ी में तलवार, हाँ, डटे हे, कतका जुवार मारही कोई ठिकाना नहीं। काल ह सबके पीछे परे। हैं? अब आजकल तो जल्दी लकठा गे काल ह। सबके जेब में मोबाइल हे। अउ कहीं फोन आथे त, "ओ दे, तोर काल आगे।" सोच न गा, कइसे? आदमी काल ला अतका समझ गे हे, सस्ता समझ गे हे। आदमी एको झन कोनो गांव मर जाए नी, ते सुन्ना हो जाए भई, हमर जानती बात। दिन बुड़े त निकलन नहीं घर, झन निकल रे। आदमी खतम होय बेटा, नहीं निकले, है नी? एक झन आदमी गांव मर जाए, ते गांव सुन्ना हो जाए गा। अउ आजकल काल ला अतका सरल समझ गे हे, है नी? वो मोबाइल धरे हे, अउ लइका कहत रथे, "ओ दे वो, तोर काल आगे।" हो दई मरे, ददा मरे, हमला का मतलब, काल आहे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे जोरदार। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे ते राम। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे ते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम सबके। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा असन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा असन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा असन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा असन। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। दुखिया के कुटिया म झांके, बेंदरा भलवा ला संग धरे तैं। कभू महू ला रेंगा लेते राम, हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे ते राम। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे ते राम। हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे तैं। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे तैं। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे तैं। डोंगरी भीतरी कुंदरा बना ला काटे तैं। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे तैं। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे तैं। दुखिया के कुटिया म झांके, सबरी के कुटिया म झांके, कभू मोरो घर आ जते राम। हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। मालिक, आज मैं प्राण ला बचा ले, मैं तोर नाम के जप करे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला याद करबे ना, तब भगवान दया करथे। या में आंख मात्रा या दवा के दा। अब याद करबे, याद करत देरी हे जीव ला। अब भगवान दया कर देथे, वो दवात के दाल परख लुखान के आघू म लगा देथे। दया हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। की जवान, अब विभीषण कहे लगे, काला कथस बड़े भैया, अइसे कि भगवान ले याद करबे, सद्बुद्धि मिलथे ना। ये बल अउ बुद्धि केवल भगवान कर मिलथे, अउ कोनो दुकान में नहीं मिले। बता दे। कइसे? त आजकल वो विज्ञापन देथे, कॉम्प्लान पिया, तोर ददा ल पिया। गहूं पिसान ल घोर के पिया देबे, तहन लइका बलवान हो जाही। कइसे? अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम। त हनुमान जी के ठन कॉम्प्लान पिया हे, तेला बताओ। कइसे? हनुमान जी अतुलित बल धामम हो गे, तेकर कारण का हे? राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्ञानी नाम अग्रगण्यम हो गे, ओकर कारण का हे? राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान कर मिलथे ददा बल अउ बुद्धि, अउ दूसरा जगह मिलही कबे बेकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलवान बनाना हे, भगवान के अनुसरण करवाओ। कइसे? बुद्धिमान बनाना हे तो भगवान के अनुसरण करवाओ। हमन कोनो कोनो डॉक्टर खवा देबो तहन हो जाही। जादा खवाबे बीमारी होही, बता देथे। ओमे केमिकल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोर शरीर स्वयं बनही तेला कबे, अउ जबरदस्ती बनाबे तेला कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सोडा ल भजिया में डाल दे, फूल जाथे नहीं, पोल पोल ले हो जाथे। तइसने तो आजकल मनसे मन उसने ल खा खा के मोटात। अई मोला देहे धरत, तोला देहे नहीं धरत हे, बीमारी धरत हे, भोरहा मत रह। समय पड़ही त वो सकही ना, तब पता लगही तो। कइसे? अइसे अइसे हमन उपयोग करत हन आजकल जी। भाई, ते मेहनत कर ना जी, अउ मेहनत करबे त तोर शरीर बनही, तेला कबे। हाँ, कई झन कथे, ये उसने जगह, ये पातर सीतर हे भैया, फेर एकर शरीर झुके ना कहीं होय। काबर वो स्वस्थ हे ना, ओला मोटाए जादा का मतलब हे, शरीर तंदुरुस्त हे। बस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं। हनुमान जी महाराज केवल राम नाम से ही अग्रगण्यम बन गे। अतुलित बल धामा, हेम शैलाभ देहम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। सुंदर बल अउ बुद्धि भगवान के दरबार में मिलथे। याद करे के देरी जी, दया करे के देरी नहीं हे। विभीषण कहे लगे महाराज, कहे लगे बड़े भैया, काला कथस? कथे, अरे मोर नमक खाथस, अब ये दुश्मन राम के नाम लिखे हस। अइसे किहिस, कथे ल कथस बड़े भैया? कथे, राम नहीं का, महल तोरे, अब मैं तोरे पूजा करथों भैया। अब ये राम लिखे हों ते काकर नाम जानथस? तोर अउ भौजी के किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर अउ भौजी के नाम हे। कइसे उसने होही? कथे, तोर नाम ह तो बड़ा लंबा हे भैया। हाँ, लंकापति रावण राज रानी मंदोदरी, त ओतका बर तो मोर पाखा नहीं, छोटे से भवन हे मोर। कइसे? हाँ, त मैं शुरू शुरू अक्षर ल लिखवा दे हूँ, कोड वर्ड। रामे आग मतलब रावण, अउ मछरी के माँ मतलब मंदोदरी किहिस गा। रावण ल सोडा डार दिस। कइसे? रावण अउ चंद्रहास खड़ा उठाय रिहिस ते लला लला कहि तरी डहर खुसर दिस। अरे, ये तो मोरे नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामे आग मतलब रावण, अउ मछरी के माँ मतलब मंदोदरी, हे नी? मैं तुंहरे मन के पूजा करथों। त वो धनुष बने रहे तेला देखिस, ये धनुष काकर हे? धनुष ह तोरे गा, तोर चित्र थोरे, तोर तो विचित्र हे। मैं मिस्त्री मन ल केहेंव भैया चित्र बना कहिके, लेकिन तोर चित्र नहीं होय भैया, विचित्र हे। 10 ठन मुड़ी, हे नी, 20 भुजा, 10 शीश का रावण। त ओतका बड़ा, वो तो पांच ठन मुड़ी ल एती बनाय तेती भसक जाय, एती बनाय तेती भसक जाय। मिस्त्री मन हलाकान होगे, तेकर सेती कते ल बनान कथे, त सरल वाला ल बना देव कहे, त तोरे धनुष ल बना दिस भैया, ये तोरे धनुष हे। अउ रामे आग मतलब रावण, मछली के माँ मतलब मंदोदरी किहिस गा। रावण काबर आय रिहिस तेला भुला गे, अला ला ला कहिके लंका चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके मंदोदरी कथे, मंदोदरी, विभीषण हमर अब्बड़ भगत हे वो। कइसे? माता पिता बरोबर सेवा करत हे। वह सिंह दरवाजा म तोर अउ मोर नाम लिखे हे। रामे आग मतलब रावण, मछली के माँ मतलब मंदोदरी, हे नी? अउ धनुष ल बनाय हे मोर। अतक पुजारी वो, तब वो लंका म रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विभीषण रावण ल राम राम कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संघर जाय प्रणाम करे, राम राम भैया कहाय। रावण कुछ समय के लिए राम राम नहीं, ये तो मोर मंदोदरी, हाँ राम राम, अइसे कहाय। भगत में वो पावर हे, अपन रंग में रंग देथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लंका में विभीषण ल कोनो अला ला नहीं कहाय। वो राम राम कहि दे, राम राम कहाय त जे नहीं समझे ते मन अला ला, अला ला नहीं कथे, ते नहीं जानत तो कहा। राम, रा मतलब रावण, मा मतलब मंदोदरी, अउ राम नहीं कबे नहीं त सूली फांसी दे जाही तोला। देख, कतक भगत के पावर हे। लंका म घलोक राम नाम के गंगा बहाथे। रोज विभीषण ल कोनो अला ला नहीं कहाय, सब राम राम कहाय। राम राम, ते अघवा के राम राम कहि दे जी। कइसे? तोला पुण्य पाना हे ना, त ते अघवा के राम राम कहि दे, ते राम राम कबे दू घांव तेकर पुण्य, अउ ते बोलवात हस, ओ राम राम अउ कहे, राम राम भैया कही, तेकरो पुण्य मिलही। वो बोलही ते तो अपन पाबे करही, लेकिन ते बोलवात हस तेकर बोनस अउ मिलही। हाँ? त ये पावर हे, अघवा के राम राम कहि दे। सीताराम भैया राम राम, हे नी? भगवान के जो भी नाम लो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्वयं अपन ला पहल करना चाहिए, पहिली बोल दे राम राम कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभीषण में एक गुण रहिस हे, एकर सेती वो लंका में निवास करिस। लंका निश्चर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर बासा। त भगत ह अपन रंग में रंग देथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। राम युद्ध अंकित किहा, शोभा बरनि न जाय। नव तुलसी का वृंद तहाँ, देखे हरष कपिराय। हनुमान जी उहें पहुंचे हे, अब कहे लगे, देख भइया, ये लंका म कइसे ते निवास करथस, का बतावंव हनुमान जी, जइसे जीभ हावे ना, दोनों दांत के बीच में जीभ, वो दांत ह कब काट दिही, हे नी, ओकरे बरोबर में इहां हावंव, बांचत हों, बांचत हों। हव, कतका जुवान कतरही तेकर कोई ठिकाना नहीं, लेकिन कृपा हे भगवान के। अब मोर असन अधीन ला, हे नी, मोला कोन ह स्वीकार करही? कहे लग गे हनुमान जी कथे, ते मोला देखत हस, बेंदरा हंव। प्रात ला नाम जो लेत हमारा, हे नी, ओला आहार नहीं मिले, बिहनिया ल बेंदरा कहि देबे, भात नहीं मिले का। हनुमान जी, तेला भगवान हमन ला राखे हे, ओकर दर्शन मात्र से हमन अवगुण सब नष्ट हो जाथे। त ते तो उत्तम कुल में जनम ले हा, पुलस्त ऋषि घर जनम ले हा, त तोला भगवान शरणागति नहीं करही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के शरणागति रथे, हे नी, भगवान के, हाँ, चरणारविंद में निवेदन करथे, भगवान ओला स्वीकार करथे, चाहे वो हा राजा हो, चाहे रंक हो, चाहे राक्षस हो, चाहे मइनसे हो, हे नी, चाहे कोई भी जीव, पशु पक्षी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। बेंदरा भलवा ल संग धरे ते, कइसे? बेंदरा भलवा ल संग में धरिस नी? हमन बेंदरा भलवा ल संग में धरबो? नहीं धरा। भगवान राम कथे, चलो भइया, हे नी, जेकर कोई नहीं हे, तेकर भगवान सहारा हे। बेंदरा भलवा मन ला, सब ला साथ में लेके, हाँ, एक जुगता बना के एकदम पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेंदरा भलवा मन प्राण ला सौंप दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन बेंदरा उहाँ डिफाल्टर होइस, दूत नाम के बानर। जे वो छानी निकाले लाथे, कलवा बेंदरा, वो राम दा ले निकाले वाला हे तो कहा। अउ ओला छानी में कूदही तहन कई झन दई मन कहाथे, झन कूद रे बजरंग, वो बजरंग बली नहीं होय, भसरंग बली आ जा। हाँ, काकरो घर ल टोरथे ते। बजरंग बली काकरो घर ल टोरे ठेका ले हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूत नाम के बानर हे, मयंद कपि, सुग्रीव के ओकर मंत्री के नाम मयंद कपि, अउ मयंद कपि के ओकर, हाँ, भाई हे दूत नाम के बानर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब राम अउ रावण में लड़ाई होइस ना, त ये लड़ाई करे नहीं जाय, वो खाज के जुआर रहय, भंडारा के जुआर रहय, हे नी? अउ सब झन लड़ाई करे जाय, तहन ये पंडाल में सुते। दिन भर सुतही ते ह, रात के थोरे सुतही। हाँ, ये मन लड़ाई कर रहा हे गा, लड़ाई करे हे, कोनो ल मारे हे, काकरो माड़ी पीरा, काकरो गोड़ पीरा, कइसे? जे दररथे ते जानथे, काली यहू दररे हे। इहाँ 6 घंटा ले तहन उहाँ ले कुर्सी डीह म चल दिस, अइसे गोड़ ला लमाए, अइसे। हाँ, फेर अइसे चपके, फेर अब कोन चपकही एला? हे नी, अपने चपके, अपने लमाए, अपने करे। अउ रात के कोन जनी काय काय बुर्रात रहिसे। त गा, एकर सन, ये बगल, कइसे करथस भइया? कथे, "नहीं यार, पिरात हे," कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अपन अपन दुख ला आदमी जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुन तो, जे काम में लगे रहिबे ना, ओकर लगन लगे रहिथे। हो, ये नेच मन बजाथे कथा। ये हे, सुते सुते बजाथे गोला। घर के मन घबरा के एकदम नवा नवा आ रहा हे, अइसे अइसे करे। अब आदत पर गे उसने करके, अब नींद पर रहा हे, कोन जनी सुन कइसे होइस ते, अइसे अइसे करिस कथे। घर के मन देखिन एकर दई मन, "भइया, ये अइसे करथे दई की," तब बिहनिया बलई, रात के अइसे अइसे करत रहिस गा कहे, त हमन देखे नहीं ला उसने करत। मैं कहेंव, वो गोला बजात रहिस वो, वो अतका कलाकार में भीन गे हे, त सुते सुते झलोक ओकर इंद्रिय काम करत रथे कहे। त एकरे सेती एकर तीर में नहीं सुतन हमन। ये नवा नवा हे, धोखा नहीं खाए, ती सुतथे। अउ हमन अगल अगल रथन, एकरे सन जोड़ी बने हे, एको दिन धकियाही ना त यहू घुचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई, इंद्री अइसे लग जाय, त सुते में चलो, हे नी? इंद्री शिथिल हे, तभो भगवान के नाम आ जाय। सपना में भगवान ला याद करो जी, त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुतत हस ना, तभो भगवान के दर्शन हो जाय। इही तो, हाँ, प्रभाव हे भक्ति के। तब सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात सताथे ना। तोर बिना रामा जिए न सकों मेहा, तोर बिना रामा जिए जिए नइ सकों मैं हा, सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सपना में भगवान के दर्शन हो जाए, हाँ, तब जीवन सफल हो जाए दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्री जागृत हे, तब तो भगवान के दर्शन करत हन। इंद्री शिथिल हो जाए ना, तभो भगवान के दर्शन होत रहा है, ये कामना रखे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीव के उद्धार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विभीषण महाराज अइसने अविरल भगत हे, जो लंका में रह के घलोक राम के नाम के प्रचारक बन गे अउ लंका वाला मन ला, है नी, राक्षस कुल के मन ला घलोक राम राम कहने पर मजबूर करवा दिस, अतक पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ जहाँ भी रथे, अपन रंग ल छोड़ देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चदरिया, है नी, झीनी रे, कबीर के भजन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चदरिया अइसे रंग जाए, है नी? हाँ, तो अउ दूसरा घलोक रंगरेज बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रंगरेज कोन ल कथे? गुरु ल, जे रंगे काम करथे अउ अपन भक्ति में रंग देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, विभीषण उही ग्रेड के भगत हे, जे लंका वाला मन ला पूरा राम नाम के नारा लगवा दिस। अला ला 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 कोनो नइ कहाय, सब ला राम, रावण ला राम राम कहि दे जी। राम मतलब, है नी, रावण, मा मतलब मंदोदरी। हाँ, अर्थ कतको निकले, राम तो एक आव हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोर जुग पानी। अउ रावण नी माने राम ला, अइसे बात नहीं हे। रावण तो ज्यादा ज्ञानी हे। जे दिन खरदूषण मर गे, तिही दिन जान डारिस खरदूषण सम मो बलवंता, अउ तेहि को मार श्री भगवंता। अरे मोर समान खरदूषण बलवान हे, ओला मारने वाला नारायण के सिवाय कोई नहीं मार सके। हाँ, तब मोर समय आगे दादा, मैं ब्रह्म ऋषि के श्राप से तीन जनम ले राक्षस बनत हँव। कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, तब ले मैं पाप में बूड़त हँव। त इही मौका हे, पूरा परिवार ला तरवा दूँ अउ स्वयं महूँ तर जाहूँ। अउ भगवान के शरणागति जाहूँ त नहीं मारे, त मैं राक्षस जीवन ले का करहूँ, तेकर ले दुश्मनी करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी अपने राम को रीझ भजो या खीझ। रावण ह दूसरा रास्ता अपनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तग कई प्रमाण दे हे भगवान, अउ रावण घलोक जानत रहिस हे के भगवान कोन हे, काय हे, है नी? भाई समुद्र ला बांध दिन जी ओमन, बांध दिन त नानमुन बात हे जी। पथरा में राम राम लिखे, हाँ, एक डहर राम लिखे, अउ फेंके, है नी, साठ ले जुड़ जाए पथरा। झेलार मारत हे पथरा जुड़ही, अउ का चुंबक, राम नाम के चुंबक, है नी? कइसे करन त मिस्त्री कोन रहिस हे? हनुमान जी महाराज। एक ठन में राम आठ मात्रा रा लिखे, एक ठन पथरा मा, अउ अंते तंते फेंको कहाय, साठ ले जुड़ जाएगा। काबर? राकार राम को जानिए, अउ सीता आकार, मा लक्ष्मण पहचान कर, दास पड़ा है द्वार। कइसे? त सीता अउ राम ले लक्ष्मण अलग नहीं हो सके। एकरे सेती वो मछली के मा ह लक्ष्मण हे अउ राम आठ मात्रा रा ह सीता अउ राम। त ये दोनों ल अलग कर देव। हाँ, ई गिलाव बनही भैया के। कइसे? हाँ, तो भक्त अउ भगवान के गिलाव लगे हे दादा। हाँ, जुड़ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जुड़ा जाए पथरा हा, ये बात लंका में फैल गे। वो राजा आथे कथे, जेकर रानी ल हरण करके लाने भैया रावण हा, वो राजा अब्बड़ वा, है नी, मंतर वाला हे कथे। वह पथरा पथरा पुल बांधथे कथे जी, वह नाव लिखथे ते फट ले पखरा उफला जथे अउ जुड़ जात पुलिया बंधाथे, दू चार दिन में मारही हाँ के कही। गांव में दहशत फैल गे गा। रावण ल बताइन महाराज, वो तो पथरा पथरा के वहाँ पुल बांधत हे कथे। अब एमे हमर जनता मन के सब मनोभाव कमजोर हो जात हे। राजा कथे, अरे कमजोर हो जाही तब लड़ाई कइसे करही? रावण कहे लग गे, अरे उसमें कौन सी बड़ी बात है, हम भी पत्थर तैरा देंगे। किहिस गा, हमू तैरा देबो पत्थर। अइसे किहिस गा, गाँव के मन कथे वाह, हमरो राजा तैरा देहूँ कहत भैया, चलो देखे ल जाबो हम। अउ समुद्र में चल दिस गा, रावण जरूर पत्थर तैराक पावर नहीं हे रावण, लेकिन रावण ल पूर्ण विश्वास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पथरा ल धरिस रावण, अउ जाके समुद्र में देखो, महूं तउरात हों कि। अउ रावण पथरा ल धरिस, अउ आंखी मुंदिस गा, ओ मंतर पढ़त हे, ओ मंतर वंतर नी पढ़े, ओ पथरा ल कसम खवात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पत्थर किहिस ओ रावण, हे नी? अरे पत्थर, तोला भगवान राम के कसम हे। हाँ, हे नी? ये पत्थर तोला तैरना पड़ही। अगर बुड़ गे, हे नी, त सोच ले भगवान के सौगंध हे, तोला उफलना पड़ही किहिस नी। सौगंध दिला दिस, नाम ल नी लिखिस ओ। सौगंध दिला दिस मानसिक, हे नी? हाँ, आराधना कर दिस अउ पथरा ल ढील दिस गा, फक ले उफला गे। लंका वाला मन कथे, "हमरो राजा उफला देथे भइया।" अउ नाम ह काकर ए, कसम काकर देवइस? राम। कइसे? त रावण जानत रहिस नी, राम कोन ए ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं खुद तर जाहूं अउ पूरा परिवार ल घलोक तरवाहूं भइया। हाँ, राम के नाम। ततो रावण कहाय, "अरे, उस बनवासी को श्रीराम मत कहो, केवल राम कहो," कहाय। श्री लगाय के जरूरत नहीं भइया, रामे कहि देन, खतम कर तमाशा। ओ रामे ह बीज मंत्र हे, अउ श्री विरी लगाय के जरूरत नहीं हे, कहे नहीं। हाँ, तो रावण अतक पन ज्ञानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लीला करे बर अवतार ले हे जी, हमर रावण ल गारी देत हस। हाँ, वो अइसे करिस, अइसे करिस, ते कइसे करत हस? वो तो लीला पात्रता हे, जइसे लीला में, राम लीला होथे, त गांवेच के कोनो रावण बनथे ना। गांवेच के राम बनही, गांवेच के रावण बनही, जामवंत बनही, सब लीला मंडली तैयार होही, उहां पाठ करही, त पाठ के करत ले वो रावण हे। लीला होत ले, अब बिहनिया दसरहा के बिहान दिन तरिया म नहाय ल गे हे। अरे रावण कबे त पथरा म तो तरवा ल फोर दिही। मैं रावण तो ओखर लीला म रावण बने रहे। कइसे? त इसने बात तो हे, वो लीला म समझा हे कि रावण जइसे काम करहू त सजा मिलही, राम जइसे काम करहू जीवन में आनंद पहू। अइसे कहिके वो पात्र बन गे हे। अउ आज ले हमर रावण ल गारी देथन अउ रावण ले जादा करम ह हमर बिगड़त हे, त रावण ह मरत हे, जियत हे, खतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई वो तो जय अउ विजय भगवान के पार्षद, लीला करे बर, हे नी? हाँ, वो रावण बने रहिस। कइसे? त भाई अपन अंदर के रावण ल मारना हे, काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष, हे नी? ओकरे तिरस्कार करना हे, तहां रावण मर गे, त हर साल हमर रावण के पुतला लेसथन दसरहा के दिन। हाँ, ला, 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 कही, हे नी? अब वो एक घांव लेसतेन तहां मर जाती, त बिहान साल दसरहा बर पेड़ पीकी फूट जाथे ओकर। देख हमारे भी हमें जीते चौक हे। फेर ले साल भर में फेर पीकी फूटही हो। कइसे? त रावण मरत हे, नी मरत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंदर रावण मर जाय, ओकरे बर इसने कथा का आयोजन होथे। तो भगत मन उत्तम श्रेणी के होथे, जे भक्त के, हाँ, सानिध्य में भगवान रहे रथे। भक्त ल कथे भगवान ह, हे नी? एक दिन कहे लगे महाराज, तोर सब पूजा करथे दुनिया भर के, जतका जीव हे सब तोर आराधना करथे, अउ ते काकर आराधना करथस गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तोरो तो कोनो आराध्य होही, अइसे कहि भगवान ल पूछिस भगत मन। सब भगत मन तोर आराधना करथन, अउ ते काकर आराधना करथस? अइसे किहिस नी। तब तो भगवान कथे, देख भइया, भगत मन मोर आराधना करथे, अउ मैं ह भगत मन के आराधना करथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे मोर दर्शन पाके भगत मन धन्य हो जाथे नी, तइसने महूं मन भगत मन ल देख के मोरो हृदय प्रफुल्लित हो जाथे जी, उंहचे ल महूं शक्ति प्रदान होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो इसने जगह म आके भक्ति से भजन करना चाहिए। भगवान देखे ला रहा तो कते कते मोर भगत हे कही। अउ तोला, तोर ऊपर दृष्टि पर गे, भगवान देख दिस तोला नी, हाँ, तो फेर जीवन निहाल होगे, समझ जाव। त हमन ला देखे भगवान, हे नी, हमरो मन के ऊपर ओकर नजर पड़ जाय, अइसे काम करना यहाँ आकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, जी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा, आज अजी अपने ये दो हाथ देना है तो ये देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ऐसे ऐसे भगत होइन हे, जेकर ऊपर भगवान के दृष्टि पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो ऊपर भगवान के नजर हो जाए, ओकर हाथ पड़ जाए, बस ये जीवन सफल हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ, तो सुंदर आज आपका चरणारविंद में फेर भक्तमाल के कथा है नी, कल पहली दिन चंद्रहास महाराज के कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल का चलिस? कमल नारायण महाराज के, है नी? आज भक्त पूरनमल महाराज के कथा बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो, दो नाम संकीर्तन, फिर भक्त महाराज पूरनमल के कथा आरंभ करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज अलग-अलग कथा के फरमाइश हे, है नी? हाँ, राम कथा आरंभ हो जाए और राम कथा से ही तो सब कथा जुड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो आधा एक घंटा राम कथा से फिर भक्तमाल में उतरथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पंजाब मुल्क में, पंजाब मुल्क में सियालकोट नगरी। सियालकोट नगरी। पंजाब मुल्क में, पंजाब मुल्क में सियालकोट नगरी। सियालकोट नगरी। राजा शंखपति, राजा शंखपति, अम्बा दे रानी। अम्बा दे रानी। राजा शंखपति, राजा शंखपति, अम्बा दे रानी। अम्बा दे रानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। पंजाब मुल्क में सियालकोट नाम के नगरी हे, अउ सियालकोट नाम के नगरी में ना राजा शंखपति राज करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मात्मा राजा, जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। राजा धर्मात्मा हे, अउ नाम शंखपति ददा, वो चुंदी घलोक शंख बरोबर पाक गे हे ओकर। रानी के नाम अम्बादे। प्रेम से बोल अम्बादे मैया की जय। चौथा पना लग गे, लेकिन पुत्र परिवार नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अम्बादे रानी के मन दुखी हे भगवान, ये वंश ला आगे बढ़इया कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ के आराधना, विश्वनाथ के आराधना करे लग गे काशीपुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी रोथे, राजा चौथा पना लग गे, चुंदी शंख बरोबर पाक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंखपति राजा, अम्बादे रानी, सियालकोट नगरी में धर्म के राज बसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करत हे, उही समय में उहाँ कोन पहुंचे लग गे, है नी? कोन पहुंचत हे? गुरु आत हे। कोन? अजी मछंदर नाथ जी, मछंदर नाथ जी, आवन लागे संतो। आवन लागे संतो। राज दरबार में, राज दरबार में आवन लागे भैया। आवन लागे भैया। राज दरबार में, राज दरबार में आवन लागे भैया। आवन लागे भैया। गुरु मछंदर नाथ आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछंदर नाथ कोन हे? गुरु गोरखनाथ के गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गोरखनाथ के जनम कइसे हो हे, हे नी? मछंदर नाथ एक दिन भिक्षा भ्रमण करत करत एक नगरी में पहुंच गे। तब मछंदर नाथ कोन हे, हे नी? बांधे हे पगड़ी, दाढ़ी बाढ़े हे, कंडिल, कंबल, चिकारा, चें को रे को वाला आथे नी? हाँ, अब आथे ते मन नहीं होय दादा उसने। अब तो अच्छा मिजई होथे, पूस तिहार मानथे अउ पेलथे तो कहाँ। अब धान चाउर हो गे हे, अइसन नहीं, साधु ह तो 12 महीना घूम न गा, तोला का डर परे हे, कइसे? त वो मन अभी नहीं, अब धान चाउर जइसे मिजाथे अउ पेलथे, अब उतरही, हे नी? अब पहिली के साधु मन, हाँ, पगड़ी बांधे, हे नी? दाढ़ी बाढ़े, कंडिल, कंबल, चिकारा, अउ पाँव म जूता चप्पल नहीं रहता, कतको भोमरा रहा, मछंदर नाथ आत रहा। देख, जब सत्यवती नाम के माता गरीबिन गा, कुछ नहीं हे, पुत्र परिवार नहीं रहा हे, अउ ओकरे घर में पहुंचिस गा मछंदर नाथ। श्री राम जय राम, जय जय राम। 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 चेंको रे को, चेंको रे को, बजाना। संगीत चल, कइसे बंद कर देथो तुमन कथो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। चेंको रे को, चेंको रेता थे, हे नी? अउ मछंदर नाथ ला देखिस, त भक्तिन सत्यवती पाँव परे लगे, "प्रणाम बाबा।" कथे, "खुशी रह बेटी," अइसे किहिस, हे नी? "अब आ, आ बइठ बाबा," कथे। तब महात्मा मन भई अपन बोल दिस ते अलग हे, लेकिन जबरन काकरो घर वो पानी नहीं पिए, भोरहा मत रहे। कोन जनी ते गुरुमुखी होय हस, धुन नी होय हस, हे नी? वो छू छुआ नहीं मानेगा, लेकिन ओकर लिए, हाँ, नियम करना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, "बेटी, हाँ, मैं तोर यहाँ भोजन पाहूँ बेटी, तोर सौभाग्य हे, जे तो साधु कहाथे स्वयं तोर घर भोजन पाहूँ," हे नी? अब बनई दार भात, गरीबिन हे भुरका चटनी पीस दिस, हे नी? एक तीर में, हाँ, भुरका चटनी दार भात दिस, साधु जो मिल गे तिही ल पाही। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। अर्पण करिस, पाँव परिस अउ भोजन पाइस, अउ भोजन पाइस, हाथ धोइस, हाँ, अब प्रणाम करिस, उठिस, आराम करिस 2 मिनट, ओकर बाद कथे, "ले बेटी, अब मैं जात हूँ," कहिस, तब तो मुंह ल ढांकिस, अचरा ल धर के पाँव पड़ना, ये माता मन के मर्यादा हे। कभी भी मुंह ढांकत हो, त अइसे ढांके करो, अइसे। ये दे, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती तुमन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहा, देवा में बा कहे।